ए लटको जोगी छोड़ दे रे। म्हारा जोगिया रे, असल फकीरी धार। ये दोरो धुनी वालो, ये दोरो धुनी वालो, दोरो धुनी रे वालो तापणो रे। जोगी, ये बेणो रे खांडा वाली धार, असल फकीरी। अरे लटको रे जोगी वालो रे, लटको रे जोगिया, छोड़ दे रे। म्हारा जोगी राजा रे। अरे असल फकीरी धार, असल फकीरी धार। जो जो आनंद ले रहे हैं, एक बार दोनों हाथ उठाकर मेरे साथ में बोलिए तिवारी महाराज की, बोलो गोगा जी महाराज की। अरे नाया धोया हरी, नाया रे धोया हरी, ना मिले रे। म्हारा जोगिया रे, सब कोई लेवे ना। नाया धोया हरी। ए लंबा लंबा चोळा पेरना हूं, टीका टमका करिया हूं, राम जी राजी नहीं वे म्हारा भाई। भक्ति में दिखावा नहीं चलता है। भोजन, भजन, लक्ष्मी और नारी, ये चारों परदा हित। ये तो एकांत में करने री चीज है। छोरा बैठा बैठा गप्पा मारे के म्हारो बाप केड़ो तैराक है। एक दिन घर में, गांव में कोई नाडिया में बड़ियो जको तालाब हूं बारे काढ़ियो। अरे, अरे, अरे। अरे थारी नो मेलिए देख। दूजोड़ो के थारो बाप तो की तैराक कोनी, म्हारो बाप एक बार हिंद महासागर में बड़ियो, 6 महीना ऊपर प्रशांत महासागर हूं बारे काढ़ियो। देख मेलिए। तीजोड़ो के थाणा वाला दोनों बाप फेल है। म्हारा पापा एक दिन ऊपर टंकिया में बड़िया जको टूंटिया हूं बारे काढ़ना पड़िया बेटरा बाप। नाया धोया हरी ना मिले। हर कोई लेवे नाय। नाय। ये जल में नावे नित। जल में नावे नित। जल में नावे नित। जल में नावे नित। माछली रे। गोगो जी रे जागण में गोगो जी नी आई तो पछे कुण आई? इतना कई डरिया। जल में नावे नित। जल में नावे नित। माछली रे। जोगी बेकद सुरग में जा। असल फकीरी धार। दा, दा, दा। ये जटा रे बधाया हरी। जटा बधाया हरी। ए जटा रे बधाया। हरी। जत्था बढ़ाया हरी। नाम ले रे। म्हारा जोगिया। रे। ये सब कोई लेवे रे बधाई। जत्था बधावे वनराज। जत्था बधावे वनराज। जत्था रे बधावे वनराज। जत्था बधा रे वनराज। रीछड़ा रे। जय हो बाबूलाल। जोगी अरे कद सुरगी में जा, असल फकीरी। अरे लटको रे जोगी वालो रे, लटको रे जोगिया। अरे छोड़ दे रे अरे म्हारा जोगी राजा ओ, ओ म्हारा जोगी राजा ओ, ओ म्हारा जोगी। असल फकीरी। ए लटको रे जोगी। जद बढ़ाया हरि नाम मिले। अरे। ए रूंगता कितना ही लंबा कर लो। हाँ। की औकात कोनी, महीना में दो चार जागण मिले तो मिले, इनो होला की कोनी। हाँ। जट बधाया हरि नाम मिले, हर कोई लेवे बधाई। बधाई। जट बधावे वन में रीछड़ा, वे कद सुरग में जाय। क्योंकि संतों की तो दो ही प्रवृत्ति है, या तो जटा झुंड या फिर रुंड मुंड। अगर बाल लंबा करियो राम जी नी मिले तो कवि तो पाछो कहे, मुंड मुंडाया हरि। मुंड मुंडाया हरि। अबे तो फैशन है, वो आगे उनाळो आई गो, उनाळो आवे ने खवास जी कनु जान पाछणो फेरान रड़ी के गर्मी गर्मी होरा काढां, हैं? खर्चो कम। एक भाई तुरंत रो पाछणो फेरायो, हाथलो कियो, कीकर होरो है? बो के होरो हूँ तो ठीक है, पण हमें ठा नी पड़े कि हाबू कठे तक लगाऊं, मुंडो धोऊं जणे ठेठ अठे तक लागे। माथा में एक ही रूंगतो नी, पाटियो साफ, गोल गळा री वा टी-शर्ट पहर ली। लुगाई ने जान के केड़ोक लागूं मैं? लुगाई कियो थो थो। माथा में एक ही रूंगतो नी, गोल गळा री टी-शर्ट, के केड़ोक लागूं? थो थो। थूत को ना के जड़ा। आची आची बता तन मार सोगन। लुगावड़ी के आची केऊं जणे तो एड़ा लागो कि मोजो फाटोड़ो वे न अंगूठो बारे आयोड़ो केड़ो लागे। अरे माथो मुंडाया हरि। मुंड मुंडाया हरि। ना मिले रे म्हारा जोगिया हर कोई लेवे मुंडा। हर कोई लेवे मुंडा। इंद्र की गोर में मोर छुपे ना, सोर छुपे ना, अगन दिखाया। चंचल नार का नैण छुपे ना, प्रीत छुपे ना, भूख दिखाया। चंचल नार का नैण छुपे ना, प्रीत छुपे ना, भूख दिखाया। रण चढ़िया रजपूत छुपे न, दातार छुपे घर मांगण आया। जोगी का भेष अनेक करे तोई कर्म छुपे न, भभूत लगाया। मुंड मुंडावे बनराज। मुंड मुंडावे बनराज। भगत जान पूछ्यो, बापजी भगवान कठे? अरे। पुजारी कियो, बेटा कण कण में, उत्तर पूरब राम राम, दक्षिण माई, पश्चिम मध्य में राम राम, बिन खाली नाई। हाँ, देखे बटी। सप्तपुरी में राम राम, नौसर में गंगा गया जो राम राम ही, घर और वन में, यहाँ वहाँ एक राम राम है, सब घट घट के बाहर भीतर राम राम, अस्तर मठ मठ, राम कहाँ नहीं है? राम चरण सिर राम है आगे पीछे राम राम, बाएं जीवने राम हिये विश्राम, राम हिये विश्राम, उठता बैठत माही, बोलत चालत राम राम, बिन खाली नाही। ज्यूं दरिया में मीन रहे जल में दूजो नहीं ठाम, राम चरण सिर राम है आगे पीछे। राम तो कण कण में। बो के बापजी बताओ कि घाटो पकड़ूं? महाराज कियो बेटो पळियोड़ा डीला रो, पकड़ लियो तो हाथ नी आण दे। हाँ, पकड़ बोला दे। मंदिर रे बारे एक ललडियो ऊभो, के भगत इण ललडिया में ज भगवान है। ललडिया रा चारूं पग बांध नीमड़ा रे ऊंधो लटकायो। अरे। अब उणी हुंडा देन भजन गावे। पालणिया में हींडे मारो श्याम धणी। धणी। श्याम धणी रे माथे ऊन घणी। वो तो ललडियो। श्याम धणी रे माथे ऊन घणी, पालणा में हींडे मारो। मोटी मोटी आंखियां ए निकले बड़ी, ऊंधा लटक्योड़ा रे ललडिया री आंखियां बारे आयगी। मोटी मोटी आंखियां ए निकले बड़ी, लारे लागी मिंगणियां री झड़ी, पालणा में हींडे श्याम धणी। धणी। भगवान देखियो इनो भोळियो इण ललडिया ने मार देला, उण टेम रा चार भुजा धारण करनो दर्शन दिया। विश्वास में भगवान है। कुएं में शेख फरीद ने बोली मीठी भाषा। भाषा। अरे कागा सब तन खावजे, मारा चुण चुण खाईजे मासा। पर दो नैणा मत खावजे, मने हरि मिलण री आशा। वे ऊंधा लटक्या कूप में होय आसरे हर के। अरे भक्ति रा मार्ग और है, लगी चोट काळजे करके। अगर इतना विश्वास रखोगे तो शायद एक दिन भगवान की प्राप्ति होगी। अरे छठे महीने मुंडावे। छठे महीने मुंडावे। गाडरी रे। जोगी देखी सुरगी में अरे लटको रे जोगी वालो रे, लटको रे जोगिया। अरे छोड़ दे रे अरे म्हारा जोगी राजा वो, ओ म्हारा जोगी आया। अरे बारी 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 रे म्हारा जोगी राजा रे, असल फकीरी धार, असल फकीरी धार। हाँ भाई। इस भजन का सार बता रहा हूं मेरे नवयुवक भाइयों, मेरी बहनों, जीवन में जरूर ग्रहण करना हो सके तो। पत्थर पूजावूं हरि। पत्थर पूजावूं हरि। पत्थर पूजा हरि। पत्थर पूजा हरि। ना मिले रे मारा जोगिया। सब कोई लेत पूजा। सब कोई लेत पूजा। ये नित री पूजो घर री। नित री पूजो घर री। गटुलड़ी ने मारा जोगी राजा रे, जासू चून पीस करी खा। नाथ गुलाब गुरुजी ये भेटिया रे। मारा जोगी राजा रे, ओ गावे भवानी ना। असल फकीर, असल फकीर, असल फकीर। दोनों हाथ उठाकर बोलिए गोगा जी महाराज की जय। बोलिए जसनाथ जी महाराज की जय। बोलिए धर्मगिरी जी महाराज की जय। अपने अपने माता पिता गुरुदेव की जय। बोलिए सियावर रामचंद्र भगवान की।